राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी सच्ची कहाणी लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला, और अपनी राय भी जरूर दियो कि आपने के सही लाग्या इसमें और के गलत लाग्या। तो सुनो भाई कहाणी। एक जमींदार था, उसका भाई अच्छा जमींदारा था, 12-13 किल्ले जमीन के थे और सुथरा गुजारा चाल रहा था, अपना मेहनत करें थे और खावें थे। तो जमींदार का भाई तीन बालक हो गए, बड्डी बेटी थी, छोटे बेटे थे दो। तो थोड़े हे बालक बड्डे होए, स्कूल में जाण लाग गए। और जमींदार भाई उसका घर आले अपना खेत भी कमावें भाई, घर का काम भी करें। तो इसे राम के करने होए के वा जमींदार का घर आली भाई बीमार होगी करड़ी, सारा दिखाई बढ़ाई तो वा ठीक नहीं होई, तो वा आखिर में गुजर गई भाई। तो घर आली गुजर गई, जमींदार ने तो भाई होगी भीड़ी धरती। तो कह्या करें हैं भाई, म्हारे बड्डे स्याणियां ने कही है कि भाई एक गाड़ी के दो पहिए हैं बीर मर्द, एक टूट जा तो भाई तो गाड़ी डगमगा जा है। तो ओ हाल भाई जमींदार का होया, बहुत दिक्कत होई। तीन तीन बालक पालने भाई, घर का भी काम, खेत का भी काम, क्यूकर पालूं बालकां ने? तो उसने सोचा भाई यो तो जो बनगी बनगी, लेकिन मैं अपने बालकां ने सुथरी ढाल पालूंगा। तो फिर उसने हिम्मत करी, अक न्यू तो काम नहीं चाले, बालक पालने हैं। तो अपने फेर लाग गया भाई कमाण, बालकां ने सुथरी ढाल भाई पढ़ावे लिखावे। तो बहुत दिहाड़े भरे बेचारे ने भाई, एक तो भाई दो जने करें अर एक एकला करे, अर भाई लुगाई का अर आदमी का भी फर्क होवे है। आदमी तो भाई आदमी आला काम कर सके है, लुगाई फिर भी आदमी आला भी कर लेगी अर लुगाई आला भी कर लेगी। तो फिर भी उस जमींदार ने भाई कोई कमी नहीं छोड़ी अपने बालक पालण में, बहुत सुथरी ढाल अपने बच्चे पाले। बड़े हो गए बालक, स्याणे हो गए, शादी के लायक हो गए, तो बेटी का ब्याह कर दिया अच्छा घर में, तो सुथरा घर बार मिल गया। और बेटा भाई एक सरकारी नौकरी पर लाग गया पढ़ लिख के ना, और एक खेती करण लाग गया जमींदार के गेल्ले भाई। तो वो बेटे भी ब्याह दिए दोनों। तो और भाई जमींदार उम्र दराज हो गया थोड़ा हा, तो अपने बालकां ने कहण लाग गया, भाई बस इब हार गया मैं, बहुत कमा लिया भाई, बहुत जिम्मेदारी निभाई, लेकिन भाई इब नहीं बनता मेरे पे। तो बेटे बोले, कोई बात नहीं बाबू, तन्ने बहुत कर लिया, अरे इब हम करांगे, तू आराम तै रो, अपना खा पी मौज कर। तन्ने बहुत करी बाबू, माँ आला भी फर्ज निभाया, बाबू आला भी निभाया। तो अपने बेट्यां ने कह दिया, भाई आपने इब काम करण की कोई ज़रूरत नहीं। तो अपने सुथरी ढाल भाई काम चाल रहा था घर का, तो 2-4 साल भाई सुथरा काम चाल्या उनका, बहुत बढ़िया। तो फिर के होया भाई, उनके धोरै 5-10 लाख रुपये भी हो गए, ना कर्जा किसे का, क्यों कमावे थे भाई, एक सरकारी नौकरी आवे थी, खेत में भी होवे था। तो फिर उनकी आपस में छोटी छोटी बातां पे, लुगाइयां की भी आपस में और भाइयां की भी आपस में, जो लुगाइयां की होवे, वा लुगाई अपने आदमी आगे कह दे, वा नू बोली, वा मन्ने नू बोली, वा मन्ने नू बोली। तो फिर वह भाई आपस में पूछें भाई, अक वा नू बोली, उसने नू क्यों कहा, उसने नू क्यों कहा। तो न्यूए भाइयां की भाई छोटी छोटी बातां पे उनकी लुगाइयां की सुन सुन के ना, उन भाइयां की भी भाई खटबड़ सी रहण लाग गई, लुगाइयां की भी रहण लाग गई। तो एक दिन भाई उनने सोच्या, अक भाई कोई फायदा नहीं मिल्या इब तो, जितने दिन भाई सही रहे आपां सही रहे, अरे इब ये चकचकबाजी में तो भाई कोई फायदा नहीं, न्यारे हो जाएं जिबे बढ़िया है। तो दोनों ने भाई न्यारे होण का मन बना लिया, अर दोनों बाबू धोरै आ गए न्यारे होण खातर। तो आके बाबू ने बोले, अक बाबू, बोले, हम न्यारे होवांगे। तो बाबू का तो भाई बेचारा का एकदम तै या सुन के ना भाई अफसोस मान्या उसने तो, अक ठीक काम चल रहा है, के बात होई, के बिजली पड़ गई इसी न्यारयां ने, सुथरा काम चल रहा है भाई, यू बाहर करे, तू खेत का करे। तो बाबू बोल्या, आपने कोनी बेरा बोल्या सारी बातां का, ना तो बोल्या इब आपस में लुगाइयां की बनती, अरे म्हारी भी भाई भाइयां की कोनी बोल्या आँख में आँख मिलती। तो बाबू ने भाई दुख तो होया यू सुन के ना, फिर करदा गया बाबू, ठीक सै भाई, न्यारे हो तो हो गए, तो हम के मानो हो। बोल्या, फिर मैं नू करूँ, अक सरपंच ने बुला ल्याऊँ भाई, सरपंच कर देगा थारा बांडा। तो अपने चल्या गया वो सरपंच ने बुलाण, अक सरपंच साहब आइयो एक बार घरां, बालक न्यारे हुए हैं। बोल्या, चाल भाई, न्यारे होवेंगे तो भाई वहाँ तो होवेंगे। तो सरपंच साहब आ गया भाई उनका बांडा करण खातर और समझाया उसने भी, बोल्या, भाई के आफत आगी सी, क्यों न्यारे हो ताम, सुथरा काम चल रहा है थारा, अर भाई नौकरी भी है, खेत की भी आमदनी है, अर भाई सुथरा गुजारा हो रहा है थारा, रह जाओ, बोल्या, मैं। तो वो बोले, ना सरपंच साहब, इब तो कोनी रहा जा म्हारे पै, मैं ना लुगाई लुगाइयां की बणदी अर ना म्हारी भाई भाइयां की बांख मिलदी। तो न्यारे होणे ठीक सै सरपंच साहब, न्यारा होणा ठीक सै सरपंच साहब। वो बोले दोनों भाई, अक ठीक सै भाई, न्यारा होणा ठीक सै, तो तमने मन बणा लिया तो भाई हो गए तम तो न्यारे। तो बोल्या, भाई ठीक सै, ल्याओ थारा बांडा करूँ, बताओ के के है थारे। सरपंच साहब, म्हारे 12-13 किल्ले जमीन के हैं। तो बोल्या, ठीक सै भाई, आधे तेरे आधे इसके। तो बड्डा छोरा बोल्या, बोल्या, सरपंच साहब, किल्ले तो मैं कोनी दूँ, मैं खेती करूँ हूँ अर मैं बोऊँगा किल्ले तो सारे। इसके बोल्या सरकारी नौकरी रही। तो सरपंच साहब बोल्या, बोल्या, भाई बेशक सरकारी नौकरी हो, अपणा हक तो यू लेवैगा, जो हक है भाई इसका, भाई बंटवारा का, वो तो लेवैगा यू। तो अपणा बोल्या, ठीक सै सरपंच साहब, आपने न्यू सही लागै है तो बोल्या, ठीक सै बोल्या, दे दो। तो फेर अपणा बोल्या, अक सरपंच साहब फेर बोले, अक भाई पीसा धेला कितना के है थारे? बोल्या, सरपंच साहब, म्हारे धोरै 10 लाख रुपये। बोल्या, ठीक है भाई, आधे इसके अर आधे तेरे। फेर वो छोटा बोल्या, बोल्या, सरपंच साहब, पीसे तो बोल्या मैं कोनी दूँ। बोल्या, क्यों नहीं देवो भाई? बोल्या, पीसे तो मैं मेरी नौकरी के हैं, बोल्या, मेरे कमाए होड़े हैं। बोल्या, भाई तेरे कमाए होड़े कुकर हैं, यू काम कोनी करदा, यू भी भाई खेत में काम करे है, जो आमदनी होवै भाई घर में आवै है। तो बोल्या, खेत में के होवै है? खेत में तो कुछ भी नहीं होंदा। बोल्या, चाहे भाई किमें होंदा हो अर चाहे ना होंदा हो, अर क्यों नहीं होंदा भाई, जब यो काम करे है अर बतेरा होवै है, अर नाज न्यार खांदे नहीं भाई, न्यार डांगर खावै, नाज ताम खाओ, तो सारा भाई घर में ही लागै है, यू न्यारा थोड़ा ही जोड़ रहा है। अक भाई पीसे जब सीर में हैं अर सीर में जोड़े हैं, तो भाई दोनों के हैं पीसे। तो बोल्या, ठीक है सरपंच साहब, जुकर आप करो। तो फेर भाई घर भी बांट दिया, जड़ै उनका सारा सौदा बांट दिया सरपंच साहब ने। तो फेर बोल्या, अक भाई, इब सुथरी ढाल ताम रहो, रसो बसो, अपणा सुथरा काम करो, न्यारे होए के भी भाई, अपणा सुथरी ढाल रहियो प्यार प्रेम तै दोनों भाई। अर सारा इब थारा हक मन्नै जमा बराबर बांट दिया है। तो छोटा छोरा बोल्या, अक सरपंच साहब, एक चीज और रहगी बांटणी। बोल्या, वो के रह गया भाई बांटणा? बोल्या, मेरा बाबू रह गया बांटणा। अक है उत? बोल्या, बाबू का के बांडा हो था? रह जागा बाबू, बोल्या, थार में। बोल्या, बाबू का के कुकर बंटवारा होगा? अक ना सरपंच साहब, बाबू का भी बंटवारा करो। अक बोल्या, भाई, मेरे तो बस का नहीं बाबू का तो बंटवारा करणा, यूं कर ल्यो ताम आप। तो छोटा छोरा बोल्या, ठीक है सरपंच साहब, मैं कर दूंगा बाबू का बंटवारा। बोल्या, कर दे भाई, कुकर करेगा, बता। बोल्या, कुकर करेगा? बोल्या, मेरा बाबू 6 महीने तो मेरे धोरै रहवैगा अर 6 महीने मेरा बड्डा भाई धोरै रहवैगा। बोल्या, ठीक है। सरपंच साहब बोल्या, तो बाबू सुणै था भाई, इतना तो बाबू कुछ नहीं बोल्या, सारा बंटवारा होया। जब बाबू का बंटवारा होया भाई, जब बाबू पै रह्या नहीं गया भाई। अक बोल्या, ठीक भाई, तन्नै सुथरा करया बंटवारा, बहुत बढ़िया करया बोल्या बंटवारा। बाबू बोल्या, बोल्या, तन्नै कर दिया बंटवारा? बोल्या, हाँ बाबू। बोल्या, इब मेरा सुण ले भी बंटवारा। बोल्या, जो तन्नै बंटवारा करया है, यू मन्नै कोनी मंजूर। बोल्या, मेरा सुण बोल्या इब तू बंटवारा। तो बाबू बोल्या, बोल्या, रे, तू कुण हो गया मेरा बंटवारा करण आला? धरती मेरा नाम, घर मेरा नाम, रे पाले पोसे, पढ़ाए लिखाए, जो यू तो हमने भाई काम करया है, धंधा करया है, जो जोड़या है थोड़ा बहुत, यू मन्नै भाई कामयाब बणाए, जब तो हमने जोड़या है। अर बाबू का तो हम बंटवारा करण चाल पड़े। बोल्या, मेरी सुणो, बंटवारा मैं करूँगा। बोल्या, ना द्यूँ जमीन, ना द्यूँ बोल्या घर, कुणसे नै भी। अर बोल्या, जो बोल्या तमने कमाया है अपणा, वो लेके ना, अर बोल्या, आड़ै तै घर तै बोल्या लिकड़ जाओ दोनों के दोनों। अपणे घर में रहूँगा अर भाई अपणी जमीन बोऊँगा अर खाऊँगा। तो तमने तो मैं टुक टेर बणा दिया, 6 महीने उसका रहवेगा, 6 महीने उसका रहेगा। अरे तमने तो कर दिया बोल्या फैसला, अक बाबू 6 महीने उसका रहेगा, 6 महीने उसका रहेगा। मान लो बोल्या, जिसकै मन्नै 6 महीने रहणा है, ओड़ै मेरा ना जी लाग्या, फेर मैं के करूँगा? तो क्यूकर रहूँगा मैं? ना भाई, बांध दिया तमने तो बाबू, मैं कोनी रहूँ भाई नू किसे का बंध में। जो फैसला तमने बाबू का करया था नी, वो बांडा मैं थारा करूँगा। बोल्या, एक जणा रहवैगा मेरे धोरै 6 महीने, एक जणा बाहर रहवैगा, एक जणा रहवैगा 6 महीने, एक जणा बाहर रहवैगा। तो बाबू नै कर दिया भाई यो फैसला उनका, अक यो बंडा है भाई थारा। अर एक बै तो बोल्या, भाई ताम मेरा घर खाली कर दो, फेर सोचूंगा कुणसे नै बुलाऊंगा मैं 6 महीने पहल्यां अर कुणसे नै भाई ना बुलाऊंगा। तो बाबू नू कह के नै, अक मैं जाऊँ भाई खेत कानी, अर इतणै मैं आऊँ, इतणै घर मेरा खाली पाणा चाहिए मन्नै, अपणा सामान समेटो अर बोल्या चालो घर तै। तो अपणै होगी बीड़ी धरती भाई छोर्यां नै तो। देख बाबू तो भाई चिंगर गया। तो बाबू का छो उठ्या भाई, बाबू का बांडा कर दिया। बाबू नै इतणे दिहाड़े भर के ना पाले। तो सरपंच भी भाई खड़्या खड़्या लखावै, अक हाँ, सही करया बोल्या इसनै काम, सही कह्या बोल्या जो कह्या। तो अपणा चल्या गया बाबू तो बाहर छोड़ के ना। तो कहण लाग गे, सरपंच साहब, मेरे बाबू नै आप्पे मना सको हो, अर म्हारे पै तो बहुत बड़ी गलती होगी। अक बाबू का बांडा करया हमनै, अर बहुत शर्मिंदा हाँ हम। बाबू नै भाई म्हारी आँख खोल दी, अक हम इब न्यारे नहीं होंदे, हम मेरे बाबू में ही रवांगे। तो सरपंच बोल्या, अक भाई ठीक सै, मनाऊंगा भाई, देखा मनागा तो कोशिश करूंगा। अर तमनै अपणी गलती रियलाइज होई तो भाई मन्नै भी अच्छा लाग्या। अर बोला, भाई मैं बरगी रीस नहीं होया करदी, और रह जाओ भाई, अर न्यारा होणा है तो भाई सुथरी ढाळ फेर हो जाइयो। तो और रह लो भाई, मैं इब्बे तो किमे नहीं भाई, थारे खाण कमाणे के दिन हैं, जितना भाई कट्ठा करोगे कट्ठा जुड़ जाएगा। तो वह भाई दो रोटी न्यारे होया पाछै खाणी है, वह भाई मैं खाणी है। तो भाई मैं बरगी तो रीस कोनी होंदी। तो वह मान गए, अक सरपंच साहब, बात तेरी जमा 16 आने है। अरे हमनै इब म्हारै भी समझ में आगी। बस हम भाई लुगाइयां की छोटी छोटी बातां नै लेके नै अर म्हारे भाइयां में भी तकरार होण लाग गई थी, तो इस करके म्हारे घर में भाई फूट हो गई थी, ना तो हम बहुत सुथरी ढाळ रहा करदे। तो अपणे वो सरपंच बोल्या, ठीक सै भाई, मैं ल्याऊँ तेरे बाबू नै। तो सरपंच साहब भाई खेत में पहुँचा, तो खेत में तो भाई उसनै जाके ना सारी बात बताई। अक भाई, तेरे बाळक मान गे, न्यारे कोनी होंदे। न्यू कह, मेरा बाबू जब न्यारे करेगा, जब होवांगे हम, इतना हम न्यारे नहीं होंदे। अर मेरे बाबू में ही रवांगे हम। तो वह अपणी गलती मानै है भाई, चाल। अर उननै भाई न्यू कह्या, अक मेरा बाबू नै मना ल्या सरपंच साहब, तो भाई राख दे मेरी, अक तेरी ए मानैगा सरपंच साहब, तो भाई मेरी भी राख दे। मैं आया हूँ भाई आस करके नै, अक मान जाएगा मेरी। तो मान गया भाई उन बाळकां का बाबू और आ गया घरां। तो दोनों बाळक भाई आके न बोले, अक बाबू, माफ कर दे हमनै, अर हमनै तेरा दिल दुखाया। बाबू, आपनै इतणे दिहाड़े भर के पाले थे हम, अर हमनै कुछ भी नहीं सोची तेरे बारे में। तो सही करया बाबू आपनै, म्हारी आँख खोल दी ये बात कह के नै। अर ना तो हमनै भाई कदे भी नहीं हम आपके बारे में सोचां थे और कदे भी नहीं मिलां थे। इब हमनै मन बणा लिया। तो तेरी बोड़िया भी मान गई, अक हम कट्ठे रवांगे, अर हम दोनों भाई भी मान गए, कट्ठे रवांगे अर बाबू में रवांगे। तो भाई बाबू का तो चौड़ा सीना हो गया। तो फिर बाबू बोल्या, अक ठीक सै बेटा, तड़के का भूल्या शाम नै घरां आ जा, तो भूल्या नहीं कह्या करदे बेटा। अर भाई कर ल्यो और जितने दिन भाई थारे पै करया जावै, मैं बैठ्या हूँ इतणे, बेटा मैं नू सोचूँ हूँ। तो बाबू बोल्या कि बेटा मैं नू सोचूँ हूँ, जितने दिन मैं जीऊँ हूँ, इतने दिन भाई मैं रहो तो इसी बातें नहीं। मैं नू चाहूँ बेटा, आप मैं रहो अर मैं दोनों बेट्यां के गैल्ले रहूँ, कट्ठे रवां आपां। तो बोल्या, ठीक है बाबू, जब तक आप जियोगे हम कट्ठे रवांगे। तो भाई जब वह दोनों भाई बाबू के गैल्ले भाई रहे, तो बताइयो के सीखने मिले आपनै इस कहाणी तै, और किसी लागी भाई, के गलत लाग्या, के सही लाग्या। तो भाई जमींदार नै तो भाई कोई कसर नहीं छोड़ी थी अपणे बाळक पाळण में, और भाई न्यारा खातर भी मान गया था जमींदार। कोई नहीं भाई, न्यारे भाई, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, न्यारा खातर भाई उसनै बंटवारा भी कर दिया था। लेकिन जमींदार नै दुख जब होया, जब उसका भाई बेट्यां नै उसका बंटवारा करया, तो जब उसनै दुख होया भाई, जब उसनै बोलणा पड़्या, तो या सीख मिले है भाई। और सब कुछ बांट लियो भाई, माँ बाप का बंटवारा कदे भी ना करियो। सब किमे भाई, भाई बंटवारा में बंट जा है, लेकिन माँ बाप कदे भी नहीं बांटने चाहिए। तो या सीख मिले है भाई इस कहाणी तै हमनै। तो एक और बात है भाई सीखण की, अके माँ बाबू भाई सारी जिंदगी अपणे बच्चां नै भाई पाळण पै और मेहनत करके ना भाई उन्हें कामयाब करण पै ला दे हैं, और फिर न्यारे हो जा हैं भाई, तो दो भाई होंगे तो भाई न्यारे भी होंगे, या कोई बड़ी बात नहीं। तो जब वो न्यारे होवैं हैं बाळक, तो बाहर के भी कह दे हैं, घर के भी कह दे हैं, रिश्तेदार भी कह दे हैं, नू कहवेंगे, "आए, तेरी माँ कुणसे में रली, तेरा बाबू कुणसे में रल्या?" क्यों भाई, नू क्यों नहीं कहंदे अक बाबू में कुणसा रल्या, माँ में कुणसा रल्या? क्यों बाबू का घर कोनी, अक खेत कोनी, बाबू का भाई माँ का घर कोनी, अक माँ का खेत कोनी, अक माँ के बाळक कोनी, अक माँ का घर का जो सामान है भाई वो कोनी, जो भाई उननै मेहनत करके नै, खून पसीना करके नै भाई, एक एक तिनका करके नै जोड़या था, आज वो सब पराया हो जा है, वो बाळकां का हो जा है। फेर नू कहेंगे, "अक बाबू कुणसे में रल्या, माँ कुणसे में रली?" उननै भाई रलण की कोई जरूरत नहीं, सब किमे उनका है। रलण की जरूरत है तो बच्चां नै है। तो बताइयो भाई, आपनै किसी लगी या सच्ची कहाणी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।